हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। से आज्ञा लेके संत मन चले लगे कहाँ? पार्वती स्वयं बइठे हे तेकर। अउ जाके देखे के पार्वती भजन करत हे भगवान के गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 88,000 वर्ष बीत गे हे, एको कनी उपासना हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती देखिस त साधु मन के रहा एकर परीक्षा ले लेथन। रहा तो शिव जी ऊपर कतका भक्ति हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन जाके कहे लगे, बेटी, अतक सुंदर दिखत हस, काबर याचना करत हस वो? तब तो कहे लगे, बाबा, मैं शंकर जी पाए बर याचना करत हंव। अइसे कही तब साधु मन कथे, बेटी, जेकर रहे ठिकाना नहीं, न घर, न घाट, न मांग के खाथे, रांधे तक नहीं। अउ वहू थारी बटकी नहीं खाय, त कइसे? मइनसे मुड़ी में खाथे। हे नी? ते अतका सुंदरी हे, तोर बर जोरदार पति खोजबो, श्रीपति बैकुंठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो कहे लगे, बाबा, मैं तो किरिया खा के बइठे हों गा। अरे का किरिया हे बेटी? तब पार्वती कहे लगे, अजी जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहवं कुंवारी। मैं शादी हों केवल शंकर जी संग, अउ ओकर संग नहीं होई नहीं ते कुंवारी रहि जाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कही तब तो संत मन कथे, अरे, एकर में अविरल भक्ति हे भइया, अब एला कतको भटकाबो त नहीं भटके। तब संत मन कहे लगे, बेटी, चल तोर पिता घर में, ओकरे बर तोला मांगे ला आए हन वो। अइसे ही कथो बाबा, कथे, हव। बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ला भेजो, वो हर चीज ला परखथे सियान मन। बहू रेंगही त ओकर पाँव देखही, पाँव बने दंदन ले माढ़े पाँव, खड़ऊ गोड़ से कोंडा झन परे। पाँव ह न कुंदी मत रहा, न लेड़की मत रहा, न भैरी मत रहा, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रही। ये कंगू रेंगही तेल मांगबे वो। सियान मन हर चीज ला परखथे। हमर बेटा सन में फंस जाए, हांड़ी तौली उतार डारे, गोबर के कचरा ल फेंक डारे, हे नी, घर के काम बूता ल झेल डारे, तइसने बहू ल मांगही। त आजकल टूरा मन पसंद नहीं करे उसने ला। जा रे, धतरम छोकरी देख के आए हन ते। तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कहे। अउ टूरा टूरा जाथे। हाँ, अउ छोकरा छोकरा जाबे त तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा। कोट, जींस वींस सब। लीजिए चाय, कथे, जोरदार है, मरबे अगर हा। वो काम बूता नहीं सके वो। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नहीं चिन्ही तो बहू ल कइसे करबे ते? पढ़इया बर पढ़इया, कमइया बर कमइया। ता, अउ जेकर कोई नहीं रहा, तेकर सियान मन ददा भइया बन जाथे का। एक झन टूरा रहा, बड़ सुंदर। दई ददा मर गे रहा। गांव के सियान मन कथे, "चल रे, मुरहा पोटा तोर बर जुग जोड़ी खोज देबो उनकी।" कइसे? लड़का बड़ सुंदर, अच्छा बातचीत चलत रहा, ओतकी जुवार गोठिया दे, अब गोठियाए तहन कैंसिल हो जाए, काबर? वो टूरा रहा तोतरा। अब तोतरा बर कथे लड़की, हम नहीं जान तोतरा मोतरा बर कहे। 4 साल हो गे ददा, लड़की नहीं मिली। ये तोतरा टूरा अउ कहाथे सियान मन ला, ये तो हम तलोन बाबा कथे नहीं जान। हमर जबान ला काटत दो। झन तोतरा कबे तोतराई दे। बर बिहाव होत रही तहन जीवन भर तोतरात रथे। वो टूरा कथे, "ये दारी नहीं गोठियाव गा, किसे आखिरी बार हे।" अब ये दारी कही, हाँ, कैंसिल होई ते जीवन में तोर बर लड़की खोजे ल नहीं जान। एक जगह चल दिन गा, इहिचे आगे धतरा में, मोट डांट लड़की, दम्मस दम्मस रेंगिस, हाँ, पाँव परिस, लड़की ल देखिन त सियान मन कथे, "जोरदार हे जी लड़की।" अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहाथे। उसने कही त लड़की के ददा खुश हो गे, "जा बेटी, चाय नाश्ता लानबे" किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चाय नाश्ता लानबे किहिस तब तो लड़की चाय बनाए बर चल दिस। लड़की के ददा वो टूरा ल पूछत हे, "हे नी, का नाम हे बेटा तोर नाम?" कहि, "तोला झन गोठियाबे कहे रहा, चीट न पोट।" अउ तोला कथों बेटा का नाम हे? भूकेन भूके। वो लड़की के ददा कथे, "हे भगवान, इसने में कोंदा हे का?" अउ कोंदा हे का कही तहन एक झन सियान खड़े हो गे। कोंदा उंदा नहीं होय गा, त कइसे? अलवार हे बाबा, ये उपास रथे। हाँ, काकरो सन गोठियाए नहीं, अउ ओतकी जुवार सेव केरा लानथे छोकरी, काकरो सन गोठियाए नहीं, न खाए नहीं कहि दिस गा। वो टूरा कथे, "हत तोरे अजरहा डोकरा, भले नहीं गोठियाए कहिस हे, खवई पियई का बंद करत हो।" त कतका जुवार खाही, दिन बुड़ही त खाही कहिस गा। वो टूरा कथे, "दिन ला बुड़न दे त दमोरहूं" कहिस। अब आज भर रुक जाओ भाई, लड़की देखे ला आए हे, रात रुक गे गा, सांझ के होइस त भोजन दिस, त जवनहा झोंकइस गा यहाँ चटर्रा बरोबर। त माता मन घलो खाथे उसने, कई झन, हमर गांव मन तुमन ला नहीं कहा, अब इहां देखेच नहीं हन, का जान जा। कई जगह जही माता मन नेवता म नहीं, हाँ, ये दे बहिनी, ये दे दे, दाल चाउर राख, अउ बहू दे दे कपड़ा ला, मैं तोर मया म आ गे हूँ। आई, तैं एको कांवरा नहीं खाबे, कैसे बनी? मैं नहीं खाऊं बहिनी, अब बीच खा कहाँ हो रे? मैं तोर मया के मारे आ गे। कैसे नहीं खाबे यार? हम तुम्हर घर गे हन त खाए हन ते ह। अउ नहीं देखो कांवरा खाबे, मैं डूमरे जसन खाहूं बाबा, ऐसे कही हो। डूमर कतका बर रथे, ततका बर। है नहीं? अउ झोंकही त, यह चटारा बरोबर। फेर कोन जनी वो डूमर खवैया के ठन डूमर ला खा दी। ओतके अकन अउ झेल दी, ओतके अकन अउ मार जा। फेर कोन जनी कहे, हमर गांव तुमन ला नहीं कहां दाई हो, तुमन गुर्री गुर्री झन देखा। हमरे पोल पट्टी खोलत हे दाई। है नहीं माता मन? हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लड़की देखे ला रहा था, वो टूरा ल भात झोंकाए रहेगा, त जवनहा खवई के अबे सियान, ये तोतरा टूरा झेल दिस गपा गप। ओला झन गोठियाबे कहे रहा। अब पोरसोना धर के छोकरी निकलिस, रसोई कुरिया डहर, अब निकलिस त वो गोड़ा डहर ले छुछू निकल, छुछू वो छुछंदा, मुसवा डुप्लीकेट, अब गरगर गरगर आइस, ये टूरा देख डारिस, ओला झन गोठियाबे कहे रहा। अब वो छुछू आइस, वो पतरी वतरी नहा मुका के टूरा कमीज भीतरी खुसर गे। अब कमीज में खुसरही त गुरगुरासी नहीं लागी गा। वो टूरा खड़े हो गे। तू, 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 तू। वो काला, वो तो तोतरा है, वो काला छू छू कही। तू, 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 तू। अब तू, तू की तो भात आ रहा के छोकरी कथे, तू, तू नहीं होय, मुँह तो आए। ऐसे की सियान मन खा भात ला पतरी मुलाक डारिन ददा। ये तू, तू कहा है, मुतवा कहा है? एक झन सियान नहीं समझे रहा ते कथे, का हो गे? नहीं देखा था? ये तू, तू कथे, मुतवा कथे तेला। हमन ये टूरा चला तोतरा है कहा था भैया, ये टूरी घलोक तोतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान सब बर जोड़ी जांवर बना देथे, तोतरा बर तोतरी मिल गे। दुनिया को हंसिया की जय। संत मन चले लगे, बेटी चल तोर पिता घर में शंकरे जी बर तोला मांगे ला आए। तब तो पार्वती के मन आनंद हो गे। हिमांचल देखी संत मन ला स्वागत करे लगे। संत दरस जिमि पातक टरही, सरदा तप निसि ससि अपहरही। कइसे? साधु मन के चरण पड़ जाथे नहीं, तो वो, हाँ, धन्य हो जाथे ददा, पाप के नाश हो जाथे। बा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिमांचल देखी स्वागत करिस, आओ, आओ महाराज, आओ, आओ। कइसे आगमन? कहे लगे राजा, शंकर जी बर तोर बेटी मांगे ला आए हन जी। अइसे के तब तो हिमांचल कथे महाराज, इही बात ला नारद जी बताए रहिन, जोगी जटिल अगाम मन, नगन अमंगल भेष। कइसे? तोर बेटी के ओकर पति होही ते जोगी जटिल होही, अउ शंकर जी ले बड़े जोगी कोन होही ददा? अउ शंकर जी असन मोला दमांद मिलही, ये मोर सौभाग्य के बात। संत मन कथे, हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नहीं आत रहा। त गा ऐलान हो गे, चलो, गुड़ नरियर खाए बर चलो हो। गांव के मन कथे, काकर या? ऐ पार्वती के। अब भी लिया कथे, तोला का करना हे, चल, गुड़ से मतलब की। ता तीन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। ता दुल्हा दुल्ही नहीं देखे, न दुल्ही ला दुल्हा नहीं देखे। अब फल दान हो गे। पहिली उसने चले, सियान मन जेकर संग धरा दे, ओकरे संग जीवन बिताए। वो दुल्ही नहीं देखे रहा दुल्हा ला। ये मेछर्रा धुन बड़वाए ते। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छा, अइसे पहिली डोकरा मन राखे उसने। अउ थलकुलिया में चाहा पिए गा, त पहिली भोग ला मेछा लगा। और में तनी बूढ़ी हो, अउ आधा बांच जाए चाहा तेल घर वाली दे, ये दो पी कथे टार, तो लरबटाइल पीबो तमाशा करत हे। एक ठन कोकलेन मेछा ऊपर धार चढ़थे, एक ठन मेछा घड़ी कांटा सही नहीं से। 6:30 हो गे, कइसे करबे ते? है नी? वो टाइम बताथे हो। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। शंकर जी पार्वती देखे नहीं, न पार्वती ला शंकर जी नहीं देखे। दिन तिथि रहा गे, शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। ता सावन के महीना, ता दुर्गा मैया की जय। सुंदर। तीन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात, सावन के महीना। संत मन माता जी देखिन त अति सुंदरी माता पार्वती, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। अरे माता जी सुंदरता ल कोन हो पाही जी, जे जगत के माता हे। आजकल कहाँ पाबे वहाँ, डोकरी मन मेकअप करत हे। मरे के लइक हो गे हे ते मन। हाँ, अभी जा ना कोरबा में ते, आम मोट के मन रेंगत हे। खाना खा लिए, कतनी खाई, दो खाई, आधा रात होत हे। ये भांवल काट डार तो मन यहाँ देला। हाँ, एला चंचल ले मुड़ दे, तो बेंदरी पीला सही हो जाएगा। ई फभी दे, छोकरा हो छोकरी, अब ला मुड़ देबे तब गड़बड़ नहीं हो जाही? ता, अब हाँ, ये प्रो, इससे धनुष बनाथे, इससे। एला रंगाई त रंगाई जी जुड़ाए, हाथे में लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला ऐसे ऐंठ के तहान वो निकाल दे। ओला लगा के चले जात हे। उसने देखथों कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नइ कहा था मेकअप मत करो कहिके, वो मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। एक हाथ सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे, अउ गुलाबी पोत दिही त लहू चुहके सही नइ दिखही वो। त फब जाय तेकर नाम मेकअप भई, अपन रुचि भोजन पर रूप श्रृंगार, दूसरा के मन भा जाय तेकर नाम मेकअप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चले लगे शंकर जी कर जाके बताय लगे, महाराज, हमन हा माता जी ल देख के आगे न, दिन तिथि धर के आगे। शनिचर के तेल, एतवार के माई, सोमवार के बरात। शंकर जी कथे, देखो भइया, शादी तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन मउर बांध दूहूं, मोला का हे? त गा, ये वो से करत हे, मोला डर लागथे उसने। ये ले ले लुलाय बर आहे तारे कहि कहि। त कथा सुने ला हो, कम से कम भई, कथा में चुस्ती रहना चाहिए। हाँ, जोश रथे तब होश ठिकाना रथे, जम्हात हे। एक झन मोरे संग कथा वाला ही गा एक जगह, अब आप मन बइठे हो, तइसे चमचम ले बइठ गे। श्रोता ल देखबे तब कथा वाला खुलथे सब, हे नहीं? अउ तुमन बइठे हो, आप मन तइसने सब बइठे हे, कथा वाला आँखी मूंदिस, कथा बोलत हे गा, हरिचंद राजा तारामती रानी, कहिके रोवत हे बेचारा। आँखी ल मूंदे, आधा बीच में आँखी ल उघारिस नी, ते सब चल दे रहा। एक झन डोकरी बइठे रहा, एक झन। शुरू करिस त चमाचम, अब आधा बीच में आँखी ल उघार के देखथे नी, ते सब चल दे रहा, एक झन डोकरी बइठे रहा। ओला देखिस त कथाकार कथे, दाई, ते बड़ा भक्तिन आ। मैं कथा शुरू करेंव, गांव भर के रिहिन, अब आँखी ल उघार के देखथों, ते एके झन बइठे हे, बड़ा भक्तिन आ ते। वो डोकरी माता कथे, ए गा कथा वाला, वो बने कहि किस होही। काय दाई, मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे। त कार बइठे दाई, सब झन गिन दे, तहू चल देते। मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे हूँ। त कार बइठे हस? ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवान ते उठते त हम धर के जातेन कहिके बइठे। कइसे? तब बइठत हव ना, त अपन बर बइठव, दूसरा बर मत बइठव। हव, कई प्रकार के श्रोता ह। हमन घूमत रहेन, 3 दिन तुंहर गांव कथा हे, तइसने एक जगह रहय कथा, अउ डोकरी माता आगू म आके बइठे अउ रोए गा। 3 दिन ले रोइस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं तीसरा दिन केहेंव, दाई, ते बड़ा भक्तिन आ, अउ कथा में रोज रो देथस। 3 दिन ले कथा चलिस ते तोर भाव अतका भर जाथे, हे नी, के तोर आंख में आंसू आ जाथे, रो डारथस। अइसे किहिस ओ डोकरी माता कथे, गा महाराज, कथे, काय? मैं तोर कथा वथा सुन के नी रोंव। त काबर रोथस? तोर दाढ़ी ल देख के रोथंव किहिस। काबर? मोर दाढ़ी म का होगे, हीरा मोती लगे हे का? उसन बात नहीं हे महाराज, कइसे? हमर घर बोकरा रिहिस। अब बोकरा रिहिस तेकर दाढ़ी तोरे असन रिहिस किहिस। हत तोर दुख ही के। तोर जनम अकारथ जाय, काकरो दाढ़ी देख के रोबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कई प्रकार के श्रोता हे, हे नी, ध्यान कथा में रहय भई, अंते चीज में ध्यान मत फंसा। एक तो बड़ा मुश्किल से समय बनथे, हे नी? 2 साल बाद समय बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू 3 दिन बर मालिक के दया होथे तब बनथे। कथा कहानी का अपन मर्जी से थोरे हो जाही भई, ओकर मर्जी चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाँ, गुरुदेव भगवान की जय। भजन बिना तो नहीं तरे रे मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। सुंदर शंकर जी महाराज ल बताय लगे संत महात्मा मन, हमन माता जी ल देख के आ गेन महाराज, अउ दिन तिथि धर दे हन, शनिचर के तेल, एतवार के माई, सोमवार के बरात। शंकर जी कथे, देखो रे भइया, शादी तुमन करत हव जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दूहूं, मोला का हे। तब देवता मन कहे लगे, गन मन कथे जी, खर्चा ल हमन उठात हन, कम से कम मड़वा ल डारो। गन मन कथे, चलो भइया, खूंटा काटबो। अब मड़वा डार दी, हिमालय के बाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने समियाना नहीं दादा, डारा के मड़वा चमाचम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब डारा के मड़वा डार दी, रात के होगे अंधियार, उहां कहां कइसने हलोजन पाबे? कते ट्रांसफार्मर खींची मरे बर उहां, उहां लाइन नहीं हे कैलाश में। कइसे करन? हाँ, एक काम करो भइया, मनिहार सांप मन ल बलाओ, बड़े-बड़े सांप। सांप के का कमी शंकर जी कर, हे नी? बड़े-बड़े मनिहार सांप मन चारों मुड़ा बइठ गे, अब मनी ल उलग दिन, अब मनी ल उगलिन ते अतका अंजोर होगे, ते अंजोर में अंजोर झपात हे आदमी। जादा अंजोर घलो बेकार हे, तब तो एक्सीडेंट होथे। ओती ले हाईवा आथे, एती ले पिकअप जाथे। ये कथव का ये होई तो। अंधियार में मरिन धुन अंजोर में मरिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिकअप के अंजोर में हाईवा वाला चकचका गे, हाईवा के अंजोर में पिकअप वाला चकचका गे, ठेसा गे ओकर। ये अब्बड़ अंजोर हो गे यार, कइसे करबो? कथे, एक काम करो, एक ठन मनिहार सांप मनी ल उलगही, त एक ठन लीलही, एक ठन उलगही, त एक ठन लीलही। आरी पारी उगले, अउ आरी पारी लीले। त लीलत देरी अंधियार, उगलत देरी अंजोर। रग बग, रग बग होय लग गे गा। उही ल देख के झालर लट्टू बने। ओकर बबा ल झालर लाइट ल जानथे। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर वायर वाला झालर। ओ डहर कइसे नइ जलत, कथे उड़ गे हे कहात। वो उड़े नहीं दादा मनी। उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। ये तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची हो, बांट के का बाजा, कहाँ बाजा अच्छा हे रे? अच्छा कथे जाव धथरा में की। इहाँ हे बाजा। कइसने वाला हे? लड़ंग के झरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब पिड़गा, काला सोच बाजा। कतको बड़ बैंड पार्टी बलाओ, बाजही त कइसे करही? लड़ंग के झरंग कथिया। ये का बाजा? गाड़ा बाजा। डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। छोरी धोती पहिरा दी। तेल जघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे शंकर जी महाराज। नानी तेल हरदी ये काय? ये चिटिया मिटिया नी चुपरो में हाथ घिस गा। आई, ये तो नेंगाय मार, नेंगाय ना, हाथ ल चुपरा, किस्सा खतम कर। आई, रात भर चुपरा लागथे, रात भर चुप रहू। कथे, हव, त एक काम करो, भभूत ल नानव किस। हव, भभूत ल। त चूल्हा म तो एको 2 किलो होही राख महाराज। रात भर नी पूरे, नी पूरे। त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल नान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता के राख, हमन मर जाथे तेल छुआ मानथन, कोनो मर गे तेल देखना पसंद नी करन। खुसर होथे। लानथे तेल देखबे या। अरे वो 100 के ते सम्मान करबे, त 100 के दूसरा सम्मान करबे। हे नी? ये बात हे दादा। अब माटी हो गे तेकर का हुआ? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। अरे माटी का छुआ हे? शिव जी संदेश देथे, छुआ कोन ल माने के? करम जेकर बिगड़ गे तेला। खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। बोकरा बरस बरस करथे वो। बोकरा हा धुन लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे हो। न तो नहाय नहीं, न बरस नहीं करे। तेला खाथे आदमी। मछरी ते खखार के थूक देबे, तेला लील दी। अउ नी पतियाबे, काली तरिया म जाहूं पेट निकल करे। झन नहाबे, थूकबे भर। तोर थूकत देरी, लीलत देरी नहीं। उला सियान मन हाना बनाय हे, तोर दोखा थूके ल चांटत हस कहि। ते थूकबे तेल मछरी चांटत हे, मछरी ला। गड़बड़ हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूरा नायडू बरहा गा, वो बिहनिया लोग घूमथे, कतका दूर ले धथुरा के एरिया गा। जेला खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। भाई मानव धर्म ला समझ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथ न गावा। ये मानव तन मिले हे ते उत्तम तन। अब ये तन के उपयोग करो भाई, दुरुपयोग मत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, खाना हे तेला नी खात हस, नहीं खाना हे तेला खाबे तब बनही। एकरे सेती उही आदमी छुआ माने के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत ब्राह्मण मन हर घर पानी नी पिए, तेकर कारण का हे? भाई ते पानी पियाय के लायक नहीं हे, ते अपन धर्म नष्ट करे करे हमरो धर्म नष्ट कर देबे, तब कइसे बनही? कोई जात पात के छुआ नी माने गा। संत महात्मा ब्राह्मण हे, ओला सब कर जाना हे, लेकिन ते ओकर लायक बन के रबे तब तोर घर पानी पीही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम से कम अइसे अपन आचरण ल बना के रखव, अइसे अपन स्वच्छता ल बना के रखव। जनम तो दे भगवान के केवल मानव तन। कइसे? ये संविधान ल बनाय बर जात पात के बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ज्ञानी पुरुष रथे ते मन कोई छुआछूत माने नहीं। त काबर पानी नी पिए महाराज कबे, त कारण इही हरे, हे नी? ते कोकरी बोकरा ल धमकात हस, दोखहा तोर घर में पानी पीही हो, तोर धर्म नष्ट होगे, होगे। कइसे? ये बात हे रे भाई। हाँ, कोनो जात पात के बात नहीं, कर्म ल अच्छा बना के रखबे। मैं कल बतात रहेंव प्रसंग में कहा, एक मोची के घर में जाके लक्ष्मी मैया समय बिता दिस। हे नी? काबर वो स्वच्छता रहिस हे, भले मोची घर जनम ले, लेकिन सच नी करे हे बेचारा, अइसन कामे नी करे, तब तो देवी के उहाँ उद्गार होइस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात। तो देवी देवता ल अपनाना हे, संत महात्मा ल अपनाना हे, त कर्म ल बना के राखव, अउ कर्म अच्छा रथे, ओकरे घर में ओकर पदार्पण होथे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेल हा के चिता के राख ल लानव किहिस। हाँ, आदमी मर गे, भुंजा गे, तेकर राख। मैं पहिली दिन प्रसंग में बताएंव का, शिव जी चिता के राख पसंद काबर हे? हाँ, जियत मन से काम नइ करे, तेला मुर्दा कर देथे। काबर? राम के नाम अभिषेक हो हे ओमे। हाँ, ओकर लेसात ले राम राम कथे आदमी। एकर सेती चिता के राख प्रिय हे शंकर जी। एक, ओकरे तेल हरदी चढ़े लग गे ददा। ता, एकर तेल चढ़, माता मन अछरा दे, धर्म अछरा। अ जियत हन ते अछरा नइ देबो, कइसे? मुड़ी अइसे अछरा नइ देथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक तेल, दू तेल, तीन तेल, चार तेल, पांच तेल, छह तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, हइ नी? खइन पीन सुत दिन, कहीं नहीं कहीं। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। तब हमर जंगल डहर कीरा परे हे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख ही। एक ठन अउ का हमर डहर। तेंदू पीठ में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब भी हम गिरत हे, नहीं बनत हे। कइसे? चलो, चलो, जल्दी नहा खोरा बारात जाना। तो शिव जी ला वो श्रृंगार पसंद नहीं हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब मंगल गान गाए लग गे, नचाए लग गे, ओ हरदी चुपराए लग गे। तहूं मन नाने होता? हाँ, तो चुपराव ना हो। जजमान जजमानिन मन पहिली चुपराव। तग, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग, अर्पण करत हे जजमान जजमानिन माता मन सब, हे नी? हरदी तेल हरदी सोइस, ओकर बाद सुंदर मंगल गान, मंगल गान के बाद चलो, चलो जल्दी नहा खोरा बारात जाना। तब तो शिव जी नहा खोरई, हाँ, शिव जी नहा खोरा दी, शिव जी श्रृंगार पसंद नहीं हे दादा, अउ भभूत ल चुपर दिस हो, अब भभूत ल चुपरी, हाँ, बागंबर पहिरे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बागंबर पहिरे हे तेमे कनिहा ल कसे बर का बड़े जान सांप, सांप ल कस दिस, पूछी ल कोचक दिस, मुड़ी निकले, खुले झन दो कहा कही। सांप अब्बड़ कसथे, सांप पेड़ू धरे हे ते मन जानही, हव, महूं पहिली पहिली धरे ल सीखेंव त रब ले धरे हों गा, त मुड़ी ल धरबे तब बनथे, एक कनी चुकी ते जमका दिही हो, वो तो जगह जगह स्थिर नहीं होगा। अइसे, अब मुड़ी ल धरी ते सट ले पूछी ल धर के लमा देथे धरइया मन। अब गा मुड़ी के ल नी धरे, नहीं तो अइसे लपेटथे, अउ लपेटही, अउ ये धार कोचकही तोला। अब गुदगुदासी नी लागही गा, सट के छोड़बे तहन जमा दिही हो, बड़ खतरा हे। हाँ, सांप पेड़ू, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, सांप कस दे हे, कसे हे, घुटवा म सांप, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट अहि मौर समारा, एकदम सांप के, हाँ, सांप होथे, हाँ, मेड़पाल में छोले जाबे नहीं त निकलही वो अंधरा सांप। वो सोन चांदी ज्यादा चमकथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे मौर बांधे लग गे शंकर जी महाराज। जटा मुकुट अहि मौर समारा, सांप के मौर अइसे वाला, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं ताई, अब्बड़ सुंदर हे, देख ना, देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। खोसड़ा लगा दी, राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में, हे नी? हाँ, मौर, अब कइसे मौर सौंपे, अइसे बंधाही त सौंपत बनी। झांपिया के लुगरा, अब हाथे में हे तेला, झांपिया के लुगरा, कनपट ला, मार खाए बर दूल्हा बनत हे सजा रहा, वो तो गाना बने हे वो। इसके अनुसरण करो, पहिली गाना अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन चलत हे कइसे, फूलमती तोला कइसे लागत हे, गरमाथे हो कइसे लागत हे? तोला लागत तइसे ओला लागत हे। पहिली पति बर गाय नी, त भगवान ला समर्पण रहय गा। त जवन देवता मन सब अपन अपन वाहन में पहुंचे लगे का कहां बरात जाय बर। अजी प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे अपन अपन, हाँ, वाहन में जइसे आइन हे, शिव जी देखे ते राख चुपरे हे ददा भभूत, जटा मुकुट अहि मौर संवारा। देवता मन मुड़ी म धर के बइठ गे, महाराज, अतक सुंदर हमन सज धवर के बरात जाबो कहि का, अउ दूल्हा ल देखबे जकहा बूता सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार विष्णु जी पहुंच गे, विष्णु जी कथे का हो गे? अब देख ना महाराज, दूल्हा बने तेला देख ले, अउ हमन ला देख ले। हमन अतक सुंदर पहिर के आएन अउ दूल्हा ल देखबे जकहा बूता सही। तब तो विष्णु जी कथे, तुमन बने पहिरे हो ना? हाँ, छोड़ो जकहा बूता हे, देखी दी। अउ छोड़ो कि तेला शंकर जी सुन डारिस। शिव जी कथे, हव भइया, हमन जकहा बूता, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हव। हमन लइक ल हम बलाबोन की। तब भृंगी टेरे लग गे, अउ जतका भूत परेत हे नी, सब ल नेवता दे दिस हो। तब देवता मन कहे लग गे, शंकर जी महाराज ल छोड़ के तुमन अलग रहा। शिव जी अपन भूत परेत गण मन ल बलाए लग गे, कौ मुखहीन विपुल मुख काहू, काकरो मुंह नहीं हे, का काकरो मुँहच मुँह, काकरो आँखी नइ हे, काकरो आँखीच आँखी, काकरो हाथ नइ हे, काकरो हाथेच हाथ, कोनो रेगुट रेगुट, कोनो मोट डांट, काकरो मुँह आगू डहर, काकरो मुँह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटाय रिहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे चलो रे, शंकर जी बरात जाना हे। कइसे? त मइनसे मुड़ी तबला काठा धरिन हो, मइनसे मुड़ी के तबला काठा बनाय हे, टड़ानांग, टिड़िनिंग, अलग-अलग स्वर। माड़ी कटोरी के मंजीरा, ठर्रा से ठर्रा ठेस, फूट जाही तब कोड़ लेबो। हाथ के हाड़ा अउ माड़ी के हाड़ा चिकारा, हथौरी अउ कोहनी जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बनाय हे। जे को रे को रे, अउ टूट जाही त कथे, सब काम तो मसान गड्ढा हे यार, ऊंचे कोड़ लेबो उनकी। अब भूत परेत मन चले लग गे दादा। भूत परेत मन, जतका भूत परेत आइन शिव जी प्रणाम करे लग गे। प्रणाम महाराज। हाँ, हर हर महादेव। आव, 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 गण मन। सब भूत परेत के राजा हे शंकर जी महाराज। एला एकर सेती प्रेत राज कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भूत परेत ला देखिन त देवता मन कथे, या यहू मन बरात जाही जी, कथा बलाय थे रे भइया। अरे बरात जाही त उहाँ बेइज्जती हो जाही। ये मन ला काला बरात लेगबे। ए नारद, कथे काय महाराज? जा शिव जी ल बोलबे, भले मन ल नेवत डारे, लेकिन ये मन ल बरात नइ लेगन कहाथे कबे, जा। नारद जी आगे, हर हर महादेव। आव, आव नारद, आव। कइसे आव? विष्णु जी संदेश भेजे हे महाराज, कइसे? भले मन ल नेवत डारे, लेकिन ये मन ल बरात नइ लेगन कहाथे। शंकर जी, हाँ, कहे लगे, देखो रे भइया, तुमन नेवता हरो, तइसने यहू मन नेवता हरे। अउ काबर नइ लेगो? वाह, उहाँ बेइज्जती हो जाही भई, बड़े घर के बेटी हे। अउ इसने मन ला बरात लेगबो? भूत परेत मन कथे, हमन ला बरात नइ लेगे, काबर नेवते हरे? अपन मसान गड्ढा म सुते रहितेन कहा। शिव जी कथे, मैं थोरे बोलत रे, चुप रहो। सट में आंसू पोंछ डारिन भूत परेत मन। शिव जी थोरे बोलत हे यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर नइ लेगन कथव? अरे, एमन ला लेगबो त उहाँ बेइज्जती हो जाही गा। बड़े घर के बेटी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बड़े घर के बेटी किहिस त शिव जी कथे, देखो, एमन बरात जाही त ओकर बेइज्जती हो जाही, अउ नइ लेगबो त इंकर बेइज्जती होही। तेकर ले एक काम करो, सबो के इज्जत बांच जाए, बिहाव कैंसिल कराओ किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मोर बर तो सबो बरोबर हे, चाहे भूत हो, परेत हो, देवता हो, मानव हो, त पशु हो, सब बर मोर बर एके बरोबर हो। कइसे? सब पर मोर बराबर दया, मैं सब पर बरोबर दया करने वाला, हे नी? अब तुमन एमे भेद करत हो भइया, अब भेद करत हो त मैं का शादी? कइसे? वो बड़े घर के बेटी हे, ओला बने असन अउ दूल्हा मिल जाही, छोड़ो, कैंसिल कराओ शादी ल। शादी कैंसिल करो किहिस तहन देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, भगवान, ये शादी नइ होही त माईलोगन नइ आय, माईलोगन नइ आय त लइका नइ आय, लइका नइ आय त मरे नहीं, अउ नइ मरही त हमन ला दुचरही। ले जान दे यार, बरात का होही किहिन। ले महाराज, लेगबे बरात, लेकिन हमन अघवा के जाबो किहिस गा। त शंकर जी कथे, त भेदे तो करत हव, कइसे? एके संघरा जाबो कहि कहात हो। ले ठीक हे, देवता मन अघवा के बरात जाव, उहाँ बालूसाय खात रहो। अउ ते ह कथे, मैं इंकरे मन सन हूँ, त दूल्हा जेकर सन रही, तेला त बराती कबे, ते अघवा के जाबे, कुकुर नइ पूछे। ते अघवा के चल देन बराती गा। वो घर वाला मन आथे नाश्ता धर के, के झन हो यार, तुंहर बरतिया ल गनो, वाह, अभी त बराती, दूल्हा गाड़ी नइ आय, चलो रे, नाश्ता लेगो, डबल मांगथे कहि। वो मुर्रा ल नइ दे तोला दूल्हा काय बिना। कइसे? देवता मन अपन अपन वाहन में बइठिन अउ बराती चले लग गे गा। जइसे इंद्र देवता पहिली उतरिस नी, त दूल्हा ला देखे नइ रहय ददा। इंद्र देवता ल देखिन, ओला पाँव परिन। प्रणाम बबा, कथे खुशी रह। तिही दूल्हा अस बबा? नइ हों गा, त कोन अस? मैं दूल्हा के नौकर अंव किहिस। हे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही। बीच में रहा विष्णु जी, वो विष्णु जी ल पाँव परिस, प्रणाम महाराज। खुश रह। आघू में ते दूल्हा के नौकर हों कथे बबा, तिही दूल्हा अस बबा? नइ हों गा, त कोन अस? मैं दूल्हा के दोस्त अंव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव के मन कथे दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, दूल्हा के दोस्त अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही। सबले पाछू ब्रह्मा रहय गा, चरमुड़िया, चार ठन मुड़ी। हव, अगले जनम में महूँ वरदान मांगत हंव। त चार ठन मुड़ी, आठ ठन हाथ, कतक एमन ल नानत रहूं। बीच में बइठना हे, चारों मुड़ा बइठी, इको मिको खोले के कोई जरूरत नहीं। वो तो चार ठन मुड़ी गा, एके घांव गोठियाबे त इको निकलही। कइसे? अउ आठ ठन हाथ, दू ठन पेटी बजाही, दू ठन ढोलक, दू ठन तबला, दू ठन बेंजो, इंकर रोल खतम। हव, अभी जियत ले चलही ये मन ह, हे नी? हव, अगले जनम के बात कहत हंव। अब एसो भर तो मोला नौकरी मिली गे, भगवान, हे नी? हव, अब वो जनम में केवल एक झन आना हे अउ चारों मुड़ा बइठो, कोई जरूरत नहीं एक साइड बइठे। चारों मुड़ा बइठो, चार ठन मुड़ी में चलही। हव, वह दोकहा मन ला वरदान दे दिस ते हमन ला नहीं दिही वो। कइसे? वह राक्षस मन ला वरदान मिल गे बड़े बड़े। त जीवन भर कथा बोलत हन त एको ठन तो मिलही वरदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के दरबार में जाए के देरी भई, आज इच्छा पूर्ण होथे, तब आदमी माथा टेकत। कइसे? कोनो ल बेटी चाहिए, कोनो ल बेटा चाहिए, कोनो ल नौकरी चाहिए, कोनो ल घर दुआर चाहिए, कोनो ल गहना गुठा चाहिए। कइसे? एको झन ला मोटरसाइकिल चाहिए, सब ला पूरा करत हे ना भगवान। ये तब तो माथा टेकत हे। ये आदमी जात बड़ा चतरा जात, बिना फायदा के कोई काम नहीं करे, मैं बता देत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कर जाही नहीं तो ओकरो कल फायदा ले लिही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो तो देनेच वाला हे ना। अवघड़ दानी कथे भोलेनाथ महाराज, अउ दे देथे। हाँ, वो नहीं देखे दादा, ये दे का, ये दे का, ले, आगे ते चल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। त एक झन चोट्टा रहय गा अउ रात दिन चोरी करे वो। एक दिन शंकर जी के मंदिर कर बइठ गे, चोरी करे के मौका च नहीं मिलिस गांव में। अउ मंदिर में बइठे रहय, हे भगवान, आज कहीं च ला नहीं चोराए हंव। अब मोर लोग लइका काली काला खाही कहिके शंकर जी के मंदिर के सीढ़िया में बइठे, भगवान के दरबार हे। लहुट के देखिस ते बड़ जान पीतल के घंटा बंधा रहय ऊपर। फोकट में खोजत हंव, ये पीतल के घंटा ल हेरहूं, अउ हेरहूं अउ बेचहूं, एक हफ्ता के चौरा जाय। अइसे कहिके वो घंटा ल टमरे ल धरे, त वो ठेमना रहय चोट्टा। हे नी? त वो निसेनी खोजे त कते निसेनी राख दिही गउहां मंदिर में। कइसे करों भगवान, एला अमरे नइ सकत हंव। तब बीच में शिवलिंग रथे, मंदिर के बीचों बीच रथे नी, तुंहर गांव में एक तीर में उठा दे। बीचेच में रथे भई शंकर जी, अउ ऊपर में घंटा। हाँ, फोकट निसेनी खोजत हंव कहिके वो शिवलिंग ऊपर चघ गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो चोरहा हा शिवलिंग रहय तेकरो ऊपर चघ गे, अउ चघिस अउ हेरिस घंटा ला, त हेरत ले ठनन फिनी नी बाजिस गा। जइसे शिवलिंग ले घंटा ल धर के उतरिस हे, शंकर जी प्रकट होगे दादा। त त्रिशूल धर के वो चोट्टा घंटा ल पटक डारिस गा। मोर मर्डर झन करबे महाराज, मैं तोर मंदिर में चोरी करे रहा रहेंव। शिव जी कथे, बेटा, अरे तोर असन भगत नहीं हे रे, मांग वरदान। त मैं पूजा पाठ कहीं च नहीं करे हंव गा, तोर घंटा ल चोरा ला रहेंव। कथे, बेटा, तोर असन भगत नहीं हे। वो चोट्टा कथे, का पूजा करे हंव तेला बता, कइसे पूजा नहीं करे हस? कइसे? दुनिया के मनई कोनो पानी रुको देथे, कोनो गुलाल ल कूट देथे, कोनो चौंर ल चढ़ाथे, कोनो बेल पत्र ल चढ़ाथे, एको झन शक्कर ल छींट देथे, सरी चांटी चघथे। अब ते अइसे भगत हस बेटा, न गुलाल चढ़ाय, न बेल पत्र चढ़ाय, न चौंर चढ़ाय, न पानी चढ़ाय, न भोग लगाय, सर्वस्वरी ल मोर ऊपर चढ़ा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वस्वरी ल मोर ऊपर चढ़ा दे रे। जा, का वरदान मांगबे त मांग। वो चोट्टा कथे, महाराज, अब्बड़ दयालु हंव, तोर ऊपर चघ गेंव, तेमे प्रसन्न होगे गा। कथे, बेटा, ते शरीर ल मोर ऊपर चढ़ा दे। सौंहत, हे नी? कोनो बेल पान चढ़ाथे, अपन जो भी बनथे तेला चढ़ाथे, लेकिन ते तो अपन शरीर ल पूरा चढ़ा। मांग वरदान का चाहिए? अइसे किहिस तब वो चोट्टा कथे, एक वरदान दे महाराज। कइसे? जेला मैं छुएंव ते ओतकी चढ़ाय, सिराय झन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला छू देंव ते सिराय झन, वो बाढ़े। हाँ, शंकर जी कथे, तथास्तु, जा। चोट्टा घर आगे गा। घर आइस त ओकर घर वाली चोरा के लानत होही कहिके खोलिस कपाट ला। टें कहीं के नहीं धरे। अई, आज कइसे कहीं नहीं, तेह चुप रह। तेह नहीं जानस। कतका कन हे रे चौंर घर में? एक तो मैं दई लइका मन ला रांध के खाहूं। हाँ, लान, ओला दुआर में उलद। अई त एला का, ते उलद, उलद में ठिकाना जमा दूं किहिस चोट्टा। चल उलद। एक पसर चौंर रहय तेला उलद दिस गा। हाँ, चल बोरा ल धर। वो दो के एक बार काबर उलदा, फेर भरे, भरे। ते तो धर रे। धरइस ओकर घर वाली। अउ एक पसर चौंर ल अइसे धरिस, ओतका कन चौंर अउ माढ़े गा। भरत हे, फेर उठाय, फेर भरे, फेर उठाय, फेर भरे, वो चौंर नी सिराय। ओकर घर वाली कथे, "अई, अई, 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 झन कह, अभी बोरा ल धर देते।" कइसे? कई बोरा भर गे ददा। अब वो कम दिमाग नहीं रहतिस गा। लान वो सूजा किहिस, सूजा अउ सूतरी ल फिट करिस, अउ ओला सीलथे गा। त वो जेला छिये ते झन सिराय केहे रहा। अउ सब ल सिलिस अउ सूजा ल धर दिस ओकर घरवाली। रब ले सूजा ल धरे, अउ निकल जाय सूजा। अउ धरे, अउ निकले, अउ धरे, अउ निकले, अउ धरे, अउ निकले। हाँ कन सूजा होगे, एक घांव ओकर घरवाली ओकरे हाथ ल धर पारिस, डबल रोल होगे ओकर घरवाली। दू झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वरदान पा रहा, जेला छियो ते बाढ़े, खंगे झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता यहाँ कन सूजा होगे, दू झन घरवाली होगे। ओतकन दिमाग नइ रतिस गा, 75 किलो के कट्टा हे, एला छल्ली मारहूं कहिके बोरा ल बोह डारिस। हाँ, रब ले बोरा ल बोही, फट ले पटके अउ आ जाय बोरा, अउ पटके अउ आय, अउ पटके अउ आय। कतक जान 75 किलो झेलबे, उही बोरा म चपका के मर गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वरदान हो त बने वरदान हो रे भाई, लालच में नइ बनय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता मन बराती गे, ब्रह्मा ल कथे, आगू में ते नौकर हों कथे महाराज, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों कथे, अउ ते कोन हस? ब्रह्मा फंस गे, दोस्त हों कहूं दाढ़ी पाक गे हे, कइसे करंव? कइसे? ते कोन हस कथे, मैं दूल्हा के ददा हों कहि दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पितामह पावर हे ना, गांव मन कथे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। हाँ, आवत तोर बड़े बबा देखबे कइसे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भूत परेत मन आथे, अब बाजा बजाय लग गे, वो तो देवता मन संग नइ पटत रहा, देवता मन मृदंग बाजा बजाइन, धिती ना ना, धिती ना कहा। अब भूत परेत मन अच्छा बजाव रे, हमन ल नइ लेगन कहत रहिस कहिके, ये मन भिड़िन ददा, ता, वो तो हाड़ा बाजा हे, देवता मन कथे नइ सकन ददा इंकर मन संग। ये त अलकरहा बजाथे, भोला के बराती हो, टाड़ानांग, टिड़िनिंग, ठर्रस, ठर्रस, टिड़िनिंग, रे। कहे चले लग गे, देवता मन कथे, "तुंहरे बाजा ल बजाव ददा।" ए रे, ता, अब भूत परेत मन सब पेले हे। तो बइठो ना, तब तो दर्शन करही। हाँ, तहू बइठ जाव। हाँ, तुमन ए डहर नाचो। आघू आघू टिंगिर टिंगिर झन हो। हाँ, ए डहर नाचो, भूत परेत मन आघू आघू नइ जाय। हे नहीं, ए पार नाच, आ डहर। ता, तुंहर पार्टी ए डहर हे। हाँ, ओती मुंह करके नाचो। ओती, ओती मुंह करना, तब तो चिन्ही, हमरे घर के टुरा ए कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दादा। शंकर जी बराती आय लगे, भूत परेत ला देखिन ना, त जतका बराती देखे बर आत हे, तेमन भागे लगे सब ददा, जाके दीन मान कपाट दे, घर के मन कथे दीन मान कपाट देबे, जे जिहत रही तो बराती ल परघही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गांव मन नी बाचन, लइका मन तो वहां गोड़ा तरी खुसरे रहा। अरे आ ना रे, निकल कथे, नी निकलन, हमर गांव मन नी बाचन, तइसे लाग। देवता मन कथे, एकरे सेती एमन ल नी बलान केहेन जी। जतका जुवार ले, हे नी, ये मन आए तब ले हमला कुकुर नी पूछत। ये, ओतका जुवार ले सब पांव परे, देवता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, अउ जतका जुवार ले आहे, हाँ, बने बइठ जा। कहीं पैंट वैंट चिरा गे का गा? हवा, हम समझ गे ना, तुमन धांसे होते। अब कइसे करबे, भूत परेत के हो, जइसे गति में तइसे मान। वो ततका पहिर दे तेला का नहीं गा? नहीं, भूत परेत के का ठिकाना हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी, हाँ, देखे लगे शंकर जी महाराज, बइला म बइठे त उल्टा बइठ के आत हो। आन दिन बइला के मुड़ी डहर मुंह करे, लेकिन बरात जात हे ते दिन उल्टा बइठे, पूछी डहर मुड़ी करे। नारद जी कथे, "महाराज, आन दिन तो एती मुंह करके बइठव, अउ आज कइसे अइसे बइठे हो?" शंकर जी कहे लगे, "देख नारद, आन दिन बइठों नांदिया म नी, त दुनिया ल भ्रमण करे बर जांव। आज ससुरार जात हन जी, त ससुरार ल देख के थोरे जात हन, अपन घर दुवार ल देखत जाबो हम।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी संदेश देथे, देखव, वो बेटी घर में कतको, जहाँ शादी करत हस ना, वो कतको जायदाद वाला हो, कतको लखापति हो, ओकर चीज से हमला मतलब नहीं, ओकर बेटी से मतलब हे। भाई, हिरदय के टुकड़ा ल तोला दान में दे देथे, अउ वो टीपा मीपा सोफा ल पा के कइसे कर? आजकल ललचहा हे कई झन मन, ददा मन, एके झन बेटी रही तेला मांगबो रे, तोर सास ससुर मरही तहन सब ह तोरे छोही कही। कइसे? अउ टूरा छ मर जाही त? ते सपना ला झन देख रे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसने देखथे, एके झन बेटी तेला मांगबो, अउ सबो तोरे छोही। या भाई, गौ धन, गज धन, बाज धन और रत्न धन खदान, सबसे बड़े संतोष धन, सब धन धूरि समान। दरिद्र कोन ल कथे? कहीच नहीं हे तेला। दरिद्र कोन ल कथे? जेकर कर भरे पूरे हे, अउ मरत हे दरिद्री में। अउ आ जातिस, अउ आ, उही तो दरिद्र हे, हे नी? प्राप्त हे तेला पर्याप्त समझ के ना, त समझ जाओ, ओला सबले बड़े धन मिले हे, संतोष धन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुदामा चरित्र सुने हो? सुदामा पांच घर ला मांगे बिचारा, अउ पांच घर मिल गे, तीन ला खा, नी त छठवां घर नी जाय, लइका मन भले रो रो के सुत जाय। हैं? एक दिन रोय रहिन ते वहाँ कृष्ण बरोबर महल पहिनो म। कइसे? तीन लोक के संपदा ल भगवान दे देत रहिस। कम से कम दुख ल झलोक स्वागत करव। दुख अउ सुख ह दोनों आही। सुखी हन तब दुख आही, अइसे वाला बाते नहीं। हाँ, अउ दुखी हन तब सुख नहीं आही वाला बाते नहीं। दुख आथे तेकर पीछू म सुख आथे। सुख आगे ते एकदम से सुखी मत हो। दुख आगे ते एकदम से दुखी मत हो, ते सुख बर तैयार रह। अउ सुख आथे त दुख बर तैयार रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान असन ल दुख भोगे लागे, त हमन ल नहीं भोगे लागे जी? कइसे? शंकर जी, सती माता प्राण ल त्याग दिस, कम दुख होगे शिव जी ला, हे नहीं? हाँ, सीता जी बनवास में ओकर हरण होगे, राम जी ल दुख होगे, नानमुन बात। हाँ, त भगवान असन ल दुख भोगे लागे, त हमन ल नहीं भोगे? हमन सुखे सुख निपटा देबो, कबो थोरे बनही ददा। सब ल दुख भोगना हे अउ सबो ल सुख भोगना हे। कर्म अइसे बना के रखो, त वो दुख कब कट जाय ते पता मत चले। भगवान ऊपर जीवन ल सौंप दे, तहन वो दुख जरूर कब कटही ते पता नहीं लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जी, अउ महाराज जी पुराना परिचित हे, हमर तरफ के भगवती महाराज, अउ त्रिभुवन महाराज, अउ ओकर सब संपर्क हे, अउ मिल गे हन महाराज जी सब। हव, दीवान जी चेला हे, अउ दीवान जी, हाँ, हमर गुरु जी श्री श्री 108 श्री सिया भुवनेश्वरी शरण जी, दीवान जी, महात्मा परेवा वाला, ये तीनों झन राजिम के ब्रह्मा विष्णु महेश हे। अउ ओकरे सानिध्य म दीवान जी हे। दीवान जी अइसे प्रवक्ता हे, हे नहीं त ओला वेद पुराण देखे के जरूरत नहीं रही ददा। हाँ, वइसे बोले वो। आज तक में हम उसने सुनेच नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पेटी पूरे नहीं, हमन पेटी बजात हन, त एको दिन आ जाय, हे नहीं? अब आ जाय त वाह, मोर में नहीं बजाव रे। अब एक दिन में बइठ पारे हों गा, वो चिल्लाई ते रिरे नहीं, रिरे नहीं। ओतका बड़ पेटीच नहीं बने हे, तब कते में बजाबे ते? मैं पाँव परे उठ देंव, कइसे उठस रे? वो रिरे नहीं हे महाराज, तोर गाथा ते। वो तो बड़ चिल्ला। जहाँ घंटियों का सरगम है, वहाँ वंदना की वाणी, महानदी की लहर लहर में हँसती कविता कल्याणी। तो कण कण आतुर हो जाते हैं जिनके लेने पावन नाम, अखिल विश्व के शांति प्रदायक राजीव लोचन तुम्हें प्रणाम। वो चिल्ला दिस नहीं त रीढ़ नहीं पूरे ददा। मैं वो दिन पाँव परे महाराज। अब एक ठन खासियत रहिसे दीवान जी में। कतको आदमी, हजारों आदमी पाँव परत, लेकिन खुशी रह नहीं कहाय। वो साधु मन बताइन मोला गा, दीवान जी कोनो कोनो कहि देथे, "भैया खुशी रह कहे।" हर कोई नहीं कहाय। मैं कहेंव, "आज बोलवा के रहूं मैं।" अब गेंव, पाँव परे हों, कहिच नहीं कहिस, खुशी रह नहीं कहात गा, कहेंव, तब पीठ ल मारिस हो। ले, जा खुशी रह कहे। ओकरे आशीर्वाद दे ददा, ते आज साल भर ले पहिली बुकिंग चलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कल बताय रहेंव प्रसंग में, मोर पिताजी, मोर माताजी, गुरु, इकर आशीर्वाद होइस ना, तब ये जगह प्राप्त होय। हमर गुरु जी पाछू में बइठे रहा, मैं कीर्तन बोलत रहंव। हाँ, सीखत रहंव वो दारी। अउ सब झन देख के हाँसे जनता मन, मैं कहाँ मोला देख के हाँसत हे, वो गुरु जी ल देख के हाँसे। पाछू में बइठे रहा, मैं नहीं जानंव। हाँ, बोलत बोलत अइसे देख पारे हंव, पसीना छूट गे मोला। ये ददा, अतका बड़ बइठे हंव, मैं का बोलत हंव कहि। उही दिन पीठ ल मारिस गुरु जी। हाँ, जा रे, नींदत रबे तहन धाने धान होही कहि। कइसे? कृपा हे ओकर मन के, जो हमन ला आशीर्वाद प्रदान होइस, अउ उसने गुरु मिलिस। हाँ, तब जगह जगह बइठत हन दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब छत्तीसगढ़ कोन कहाय, दूसरे प्रांत में झलोक जाय के मौका मिलत, उड़ीसा जात हन, महाराष्ट्र जात हन। हव, दिल्ली से आ रहिसे प्रोग्राम, एक ठन बॉर्डर में आ रहिसे, पाकिस्तान अउ भारत के बॉर्डर में, हमर छत्तीसगढ़ के सब सैनिक मन नी गे हे गा। अब ओमन यूट्यूब में देखथे, वहू मन फ्लावर बेचारा मन सब। हाँ, अब सब देखिन तहन कथे, "बलाथन यार बॉर्डर में महाराज ला, जो लगही हमन देबो कि।" अब फोन करिन ओमन, फोन करिन तब कहाँ से कथे, "वा, हमन ह छत्तीसगढ़ के महाराज, अउ सब तो कथा सुनत रथन, त कथा कहाँ करवाना हे?" कथे, "बॉर्डर में।" कते करा? पाकिस्तान अउ भारत के बॉर्डर में। एक ठन माता हे उहाँ, हाँ, वो माता के नाम भूलत हों मैं ह, वो कतको दूर ले बम ला फेंकबे नी, त वो माता कर जायच नहीं कथे बम। उही कर मोला कीर्तन में बलात रही। हाँ, अब जो दिन चाहो ते दिन हमन कथा बोल, सुनना चाहत हन महाराज, ये जगह में आओ, अइसे कहिके, त कते करे, वा, नी सुने हो महाराज, वो माता जी हे, अउ उहाँ कतको बम गोलाबारी होथे, लेकिन वो माता के मंदिर तक नी जाय बम, ते कतको तीर ले फेंक, ये प्रमाण हे कथे भाई। अब मोला किहिन गा, हाँ, केहेंव, कते करा हे वो, वो करा गोलाबारी होथे, माता जी कर नी जाय के। मैं केहेंव, बाबू, भले माता जी कर नी जाय बम ह, मोर कर तो आही। कइसे? माता जी कर भले नी जाय, लेकिन मोर कर आही। क्या करवा रहे हैं कहिके बम ल फेंक दिस ता। त मैं केहेंव, जहूँ, जाय बर नी जांव कहिके नी कहांव, लेकिन मोर 9 ले 10 ल पूरन दे, तब जहूँ के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब मरे के इच्छा होगा, तब बॉर्डर में जाएंगे कथा के लिए। अभी तो अंदर चला नी करे हन बाबू, अइसे कहे। अब तोला सुनना होही, छुट्टी मुट्टी में आबे, तब घर में करवा लेबे जी, अइसे कहे। ता भगवान के दया हे, सब जगह जगह, हव, मालिक के कृपा। हव, चलत हे धीरे बांधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, शंकर जी महाराज जइसे बराती अइसे गांव भर के कपाट लग गे ददा। कोनो तरी जेठइया मिलिस, न शरबत पियइया मिलिस। देवता मन कथे, एकरे सेती एमन ल नी लानन केहेन जी, एमन ल देखही त हमन ल कुकुर नी पूछत। ओतका जुवार ले सब पांव परत रहिन। तब नारद हिमांचल ल कहे लगे, हिमांचल, देवों देव महादेव दूल्हा बन के आ। कइसे? सब देवता मन अतिथि स्वागत तो करो। हिमांचल कथे, अइसने कोनो बराती लानही महाराज, कोनो झझक के मर जाय के लइक। ता, अरे कोनो हो अतिथि तो हे, चलो स्वागत करो। का करे? दरे बरे दरी जठइया अउ शरबत पियइया मन आइन गा। त दरी जठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी से का मतलब हे? एक झन तो ओड़िछा म झूलत रहा। आ ना कथे, नहीं बने लागत ही करत हे। ओला का दरी मरी से मतलब, शरबत वाला मन दीन, त देवता मन ल बने देखे देखे ल भाथे। ओमन ल सब ल पियइन। अब भूत मन डहर गिस त मुंह नहीं हे, ते आगू म बइठे, लीजिए शरबत, कथे, मोर से नी जमे, एला दे कहिस। मुंह च नहीं हे, काला पीही गा? अइ नी, कउ मुखहीन विपुल मुख काहू। वो पार रहा सजरा जल मुंह, वो दू गिलास धरिस, शरबत वाला कथे, ते कइसे दू गिलास? तोर आंखी फूट गे हे, एकर मुंह नहीं हे, नहीं देखत हस? एकर बांटल कोन पी? हम पिएंगे जी कहिस। अउ दू गिलास पी दिस ददा। फेर आगू गिस, एक झन रहय ठुठवा। हाँ, ठुठवा काला धरे, त हाथ वाला धरिस। कइसे दू दी? तेला नहीं देखत हस जी, ठुठवा हे तेला। एक गिलास एला पियाहूं, एक गिलास मैं पीहूं। ये फेर आगे बढ़िस, त एक झन के मुंह पाछू डहर रहय, हाथ आगू डहर रहय। ये मुंह पाछू डहर मुड़ के टाय रहय। लीजिए शरबत कथे, मुंह एती रहय, ओ डहर गिस शरबत वाला। लीजिए कथे, ओ कर जाना, मुंह एती, हाथ ओती दो कहत ही सो। त कइसे पीबे? अइसे धरेंगे, धार ले जाएंगे। एक हाँसी एक मरा। उहाँ जेवनासा म बइठ गे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर जेवनासा म बइठिन हे। देवता मन भोजन पाइन, भूतो परेत मन बइठ गे। त मुंह नहीं हे तेला पतरी नी दिस, मुंह वाला ल एक ठन पतरी दिस, सब्बो पतरी ल दे कथे, ए मन ल इहाँ ले बांचही त लेगबे कहिस। अउ जठई ददा पतरी, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा, कइसे? हाँ, पोरसइया मन कहाय, भात खाही धुन सुतही दई। वो ते 7 हाथ लंबा कते पतरी जठाथे वो। झोंकात भले झोंकाइस, एक सरिया खाई, दूसरिया, पोरसोना, वो तो हाथ खिड़िर खाड़र शुरू हो गे, के झन धड़क दिस। वो रंधइया मन कथे, मैं केहेंव, वो केहेंव, एक कनी पुरोक रांधो कहिके। अब काला कहन बहिनी, अइ नी 5 काठा के रांधे रहे, हम का जानन ये पेट रोगहा होही कहिके। फेर रांधना मड़ही ओकर बर। शिव जी बइठे हे, शिव जी ला भोजन करइन, ओकर बाद मैना माता आरती बंदना धर के पहुंचे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दुल्हा ल देखे नहीं रहा, मुड़ी मुड़ी के माला, गला म सांप, त्रिपुंड चंदन सांप। देखिस मैना माता थारी पटक के भाग गे, जाके पार्वती कर रोए लगी, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दुल्हा जका भूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिता, माता मन का का रोथे, बिसरे दुख ल जोर जोर, ये टिपेट में रहिथे आंसू माता मन। ई ते पला ले फांदा फूट जाए। हमर मन के सुखर्रा पर गे ददा। हाँ, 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 कबे तभो नहीं निकले। छोकरा ल तान के गड़ा दे देना, आंसू नहीं हे काला रो। अब माता मन ओखी चाहिए, ये टिपेट में रहिथे आंसू। ई ते पला ले बांधा फूट जाए। कइसे? त आंखी ले आंसू बहत हे, कहाँ जाथे वो? अउ कट्टा तरिया में जाथे का? मुंह म आथे ना। अब मुंह म आथे, कोन कोन चीखे हो? भगवान कसम, ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे? अरे तोरे शरीर के बारे में नहीं जाने, त दूसरा के दुख ल जानबे। दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे? हमन ल बतात हन। सुख के आंसू सीठा, दुख के आंसू नुनछुर। हमर भाई, अब दूसरे के आंसू थोरे चांटबे यार। हमन ला चांटे हे। अउ ठंडा अउ गरम तक होथे ददा। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। बेटी ल पोटार के रोथे। वो नारद के मैं का बिगाड़े, तइसने दूल्हा भेजे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी कथे, मैना, अरे जेला बेटी कहाथस तू तो जगत माता ए, अउ जेला जगहा बूता कहाथस तू अजर अमर पति ए। तोर बेटी के मांग के सेंदूर नी मेटाय। कइसे? हंसी खुशी, हाँ, कन्यादान करव, चलो, वो आय ते देवी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो माता 16 श्रृंगार करे हे, मैना, हिमांचल, पार्वती लेगे लग गे दादा। सो बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर पार्वती मैया अउ शिव जी के दाम्पत्य सूत्र बन गे। सुंदर पंडित देवता आगे पूजा करे शुरू कर दिस। कोन ह? नारद जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश ने समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, ला झन बलाव या, बड़ चढ़ाथे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। कइसे? सगा आथे तेकर कइसे व्यवस्था करथे? बरा, सोहारी, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता, अउ देवता हे त द्रव्य ला अर्पण नइ करबे वो। चढ़ाबे त लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा, भगवान के चरण में अर्पण करे रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब आप दान करथे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो सुन, चलो, जयमाला करवा दो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। हाँ, अब इधर ऐसे आशीर्वाद दू, इधर ऐसे करहू त तो वो, त ओकरे बर तो हमन तुमन ल बलाए हन, है नहीं? हाँ, ऐसे नहीं, ऐसे। त अभी गौरी माता अउ शंकर जी बने होते हैं, यही झांकी दाई हो, है नहीं? हाँ, कथा भागवत, झांकी, लीला, भगवान के मंदिर देवाला, इमे सब करना हे हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी ये मन काकरो बेटी बेटा नहीं हे, अभी ये जगत के माता पिता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये भाव से ही दर्शन करना। प्रेम से बोल गौरी माता उमा शंकर भगवान की जय। तो सुंदर सुनैना, है नी? मैना माता अउ हिमांचल सुंदर धर्म टीका टिके लग गे, तो जजमान जजमानिन मन से निवेदन, चलो आप मन चरण पखारो धर्म टीका, ओकर बाद फिर सब अपन अपन अर्पण करही टिकावन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाथ भगवान की जय। सुंदर शिव जी अउ पार्वती नांदिया बइला म बइठ के कैलाश आगे, दाम्पत्य सूत्र।